छठ 12मो मास नदी हाले। अरे। उठे कहूँ नावो लागोड़ी हो। हाँ। हमें सुबह सुबह रो टाइम हो। हाँ। अने गुरु महाराज रे होमली तीर जाणो। जाणो। महाराज साफा तिलक कियोड़ा। अरे। नाव रे मोय आन बैठा, नावड़ी ने कह्यो, भाई मने होमली तीर छोड़ नाव। छोड़नो। उणे कह्यो, बापजी सुबह सुबह मने हवण मोड़ा है। हाँ, हुगन। हमें संतां रा हुगन मोड़ा वे। अरे। दुनिया री मती मरी थे देखो। खमा। के बापजी थोड़ी देर बारे आओ। हाँ। भले कोई सवारी आवा दो, पछे थाने होमली तीर छोड़ देऊं। महाराज देखी पछे बेटी सीट मिले कि नहीं मिले। हाँ। आपरी सादर होती वा सीट माथे मेल दी। हाँ। महाराज नदी रे किनारे आन बैठा। अरे। जेड़े चार आदमी आया ओसी प्रवृत्ति। अरे। केड़ा, एक तो देशद्रोही। खमा। एक मित्रद्रोही। अरे। एक गुरुद्रोही। अरे। अने एक आप खुद रो द्रोही। हाँ। एक तो गुरु महाराज री है निंदा करी, भूंडियों करी। हाँ। अने एक आपरो दोस्त होय नी। अरे। मुंडे माथे तो हंसा जीसा घणी करी। हाँ। पर पूठ बेटो जान है भूंडियों करी। खमा। एड़ी प्रवृत्ति रा वे चार आया के मोरे होमली तीर जाणो। हाँ। के बैठ जाओ नाव। अरे। वे बैठा, जेड़े एक भाई आयो बाजीगर। खमा।